अस्सलामुअलैकुम नाज़रीन, कोहिस्तान न्यूज़ सर्विस में भली रहा हूँ हैं असगर अली भट्ट। कोहिस्तान के डूरा इलाके बसरा में कोहिसार वेलफेयर ट्रस्ट कोहिस्तान पारां भी कैंप लगाई वही, जैमें बसरा के मुख़्तलिफ़ गोठन के 500 का मथे मरीजन जो चकास करे मुफ़्त दवाऊं दिनियूं वयूं। कैंप में मुफ़्त अल्ट्रासाउंड और शुगर की पिण चकास कई वही। उन मौके ते डॉक्टर ओडरमल लेखमियाणी, गुलाम मुस्तफ़ा खोसो, लखन नुखोसो और बेन कोहिस्तान न्यूज़ सर्विस से पंहिंजा वीचार वंडींदे चयो त अस्पताल कोन्हे उते हितां जा माण्हू कीअं था पहुचनि, कीअं था तकलीफ़ थियनि त अस्पतालुनि ताईं पहुचनि। ऐं हैरान थी वियो आहियां, एतिरा रुॻे 3-4 ॾींहंनि जे इतलाह ते हज़ार जे लॻभॻि मरीज़ मूंखे ॾिसण में अचनि था थींदा। वॾी ॻाल्हि आहे, तमामु हिते माण्हुनि वटि तमामु घणी ज़रूरत आहे। बेसिक जेके आहिनि बुनियादी ज़रूरत जूं जेके सिहत जूं आहिनि उहे बि हिते कोन्हनि वीचारियूं। शाबस हुजे असांजे हिते भेण अमाऊं जेके आहिनि से ॻोरारियूं थियनि थियूं, कीअं थियूं पहुचनि, कीअं थी उन्हनि जी डिलीवरी थिए। ऐं तमामु हिते हिन इलाइक़े खे तमामु घणी ज़रूरत आहे सिहत जे हवाले सां। सिहत ऐं तइलीम लाइ वरी भला हिते स्कूल जी बिल्डिंग त ॾिसिजे थी, पर सिहत जे हवाले सां मूंखे कोन थो अचे त को हिन इलाइक़े में को नालो निशान बि को सिहत जो आहे। जी असो इलाइक़ो रनीकोट के वेझो बसरा, फ़कीर मोहम्मद कोसो, करचाद या ॿिया मुख़्तलिफ़ कोहिस्तान जा इलाइक़ा आहिनि, उते सिहत जूं सहूलतूं न हुजण जे बराबरि आहिनि। हिकु त असांजे इलाइक़े जे माण्हुनि में एजुकेशन कोन्हे, हितां जा मक़ामी डॉक्टर कोन्हनि, ऐं ॿाहिरि जा डॉक्टर जेके आहिनि हैदराबाद या शहरी इलाइक़नि जा उहे असांजे कोहिस्तान जे ॾूरान इलाइक़नि में जिते बि डिस्पेंसरियूं या रूरल हेल्थ सेंटर या BHU ठहियल आहिनि, पर उते बिल्डिंगूं त आहिनि पर डॉक्टर वेहण लाइ तयारु कोन्हे। ऐं मां अॼु तमामु मूंखे वॾी ख़ुशी थी आहे, मां साफ़ ई ॿाहिरनि जो बि थोराइतो आहियां जो कि हिन कैंप ते पहुता आहियो, ऐं ख़ुशूसन कोहिसार वेलफेयर ऐं डॉक्टर ओडरमल ऐं उनजी टीम जेका आहे उन्हनि हिते तमामु, आउं सम्झां थो हिन ॾूरा इलाइक़े में कोहिस्तान जे तमामु जाबलू इलाइक़े में जिते रस्तो बि तमामु मुश्किल आहे, उते अची हिन ग़रीबनि जी ख़िदमत मुंहिंजे ख़्याल में ई तव्हां पाण ॾिसो पिया त केतिरा मरीज़ जेके आहिनि उहे हिन कैंप में पहुता आहिनि। ऐं हिन इलाइक़े में अहिड़ो बहितरीनु कमु आहे, उन मां ई सिहत जूं सहूलतूं जिते अल्ट्रासाउंड ते जा माण्हू तमामु पसंदि इलाइक़ो आहे, हालतूं ख़राबु आहिनि, महांगाई तमामु वधी वई, जेको थाणे बूला खान में पहुची नथो सघे। हीउ जेको अॼु हिते कैंप लॻो आहे तमामु सुठी ॻाल्हि आहे। हर माण्हू खे, माण्हू परे परे खां आयल आहिनि। डूरा इलाइक़ो आहे अॼु ॻोठ फ़कीर मोहम्मद खोसो में कोहिसार वेलफेयर तरफ़ां जेको डॉक्टरनि जो मेडिकल कैंप लॻायो वियो आहे, उन में तक़रीबन 300 मरीज़ जेके उन्हनि जी एंट्री थी आहे, डॉक्टर आया आहिनि ऐं मुख़्तलिफ़ क़िस्म जूं जेके बीमारियूं आहिनि उन्हनि खे टेस्ट करे मुफ़्त में फ्री में दवाऊं ॾींदा आहिनि। असीं जस्ट सारियूं कोहिसार वेलफेयर ट्रस्ट ऐं जेके डॉक्टर आहिनि जिन मरीज़नि खे दवाऊं मुफ़्त में ॾिनूं। कारायतियूं आहिनि, कुझु न हुअण खां बहितर कुझु हुअण, पर हिते माण्हुनि में जेतिरो मूं ॾिठो ओतिरो आयरन डेफिशिएंसी एनीमिया एतिरो घणो आहे जो हितनि लाइ डेफिशिएंट ज़रूरी आहे त हिते डिस्पेंसरी हुअणु खपे ऐं एवरी मंथ एंटीनेटल थियणु खपे हिननि पेशेंट जेके प्रेगनेंट आहिनि, हिननि जो ज़रूरी एंटीनेटल ऐं हिते इन्वेस्टिगेशन लाइ बि कुझु हुजणु खपे, का लेबोरेटरी का ॿी जंहिंमें ख़बर पए, अवेयरनेस अचे माण्हुनि में त भई रतु घटि त छा करिणो आहे, किथे वञिणो आहे, का कॉम्प्लिकेशन आहे त छा करिणो आहे। तो हिते जा माण्हू ग़रीब वीचारा हुआ से शहर पहुची कोन पे सघिया। अॼु हिते कैंप लॻो आहे, तमामु बहितरीनु कैंप आहे, दवाऊं असांखे मिलनि पियूं। मां पाण शुगर जो मरीज़ आहियां, मूंखे होॾा दवा बि नथो मिले, 5 महीना थी विया आहिनि। हींअर हिते आयो आहियां शुगर दवा कराइण, असांखे तमामु ख़ुशी आहे, वॾी ॻाल्हि आहे। वधीक ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो कोहिस्तान न्यूज़ सर्विस।